गोड़ लगातानी हम रामेश्वर रुद्रपुरी, खबर रुद्रपुर से। तो चलिए देखिए आज का ताज़ा अपडेट। नमस्कार, प्रणाम। हम रामेश्वर रुद्रपुरी, खबर रुद्रपुर से। इस समय मौजूद बानी रुद्रपुर के अचानक भयानक दल पर। ई दल एगो ऐसन दल बा जौन हर साल एगो ऐसन थीम लेके आवेला जौन पूरा रुद्रपुर नहीं, देवरिया नहीं, पूरा पूर्वांचल एरिया में एगो ऐसन ही दल बा जौन में कुछ न कुछ अलग चीज़ देखे के मिलेला। जौन ए पारी भी कुछ अलग थीम बा। तो अपने कैमरामैन से कहूँ कि चलिए आगे आ देखल जाए ए पारी का थीम वो का बनौले बानी। आई एक थीम इतना अलग रहेला कि बाकी लोग सोच में एक समय खातिर विचारे हो जाला कि इतना सोच, इतना जज्बा, और यहाँ के जो कमेटी के सदस्य लोग बा ऐसे कैसे लोग रखेला कि हर साल कुछ नया जो देश में जौन घटना घटल बा ओकरे आधार पर ही लोग कुछ न कुछ करे के प्रयास करेला। तो ये बारी हम देखत नहीं कि एजा का जौन थीम बा ऑपरेशन सिंदूर, जौन अभी हाल में हमारे देश पे घटल रहे, और एगो लव जिहाद के जौन एक धोखा और संभल जाओ बहनों अभी भी मौका है। एजा दिखाई, कैमरामैन से कहूँ कि दिखाई कि एजा जौन भैया छांगुर बाबा वाला उनके देखाल गई बा, और कैसे फ्रिज में एगो नारी के रखल गई बा, ओकर नीचे भी पूरा एजा बैनर के माध्यम से देखावल गई बा कि कौने प्रकार से लव जिहाद का मामला चलता। और आगे भी हम दिखाएं कि ऑपरेशन सिंदूर जौन हमारे देश का सबसे सफलता में समय रहल, और पहलगाम में भी आतंकी हमला जौन भइल रहल ओकर थीम एजा दर्शावल गई बा। एजा पूरा देखिए ये ऑपरेशन सिंदूर का मामला पहलगाम में जौन आतंकी जौन जाति पूछ करके हमला कैले रहने, और एक तरह से कहल जात कि एजा के जौन अचानक भयानक दल बा वाकई पूरा प्रदेश में अपन अलग ही नाम रोशन करेला, अलग ही थीम रखेला कि एजा का कुछ अलग थीम क के कुछ अलग प्रदर्शन करके देखावल जा। लोग के दिमाग में जो चीज़ भूल चुकल रहेला वो चीज़ के देखावे के प्रयास करेला। ये अचानक भयानक दल रोलोन का बा नाम, ये नाम के पीछे कारण का बा? कारण वही है कि हम लोग कैसे कोई भी घटना घटी अचानक में, तो वही अचानक से हम लोग दिखाया जाता है, और भयानक मतलब पूरा भयानक तरीके से दिखाया जाता है। और दल मतलब पूरा कैसे लोग को दिखा के कैसे जो डर होता है उसको हम लोग ठीक किया जाता है। कारण अचानक भयानक ये मारे बा कि हमन के शुरुए से एगो देश का जो सच्चाई घटना के लेके चलल बानी है, लोगन के प्यार, हमनी के लोगन के आशीर्वाद हमन के नाम दे दिला अचानक भयानक। कहाँ से घटना जो भी होला तुरंत होला ओके हमनी के दर्शा देने जाए। तो अचानक से घटना भइल भयानक चीज़ में कहीं के हमनी के दिखावे दिया, तो ये हमारे लोग कहेला कि अचानक भयानक वाला स्थापना कब कैले रहनी? 1982 में भइल, और हमन के चाचा भाई बाप लोग जे रहे वो लोग कैलस, वो लोग छोड़ दियल, अब हमन के करेंगे। ये बारी रोलो देखल बानी ऑपरेशन सिंदूर। हाँ। एक पीछे रोलों का का मकसद रहे कि यहाँ के ये बारी ऑपरेशन सिंदूर ही देखावल जा? हमनी के ही मकसद रहे कि हमनी के ऑपरेशन सिंदूर दिखैले का मकसद ही रहे कि जैसे कि जोन भारत में भइल दूगो देश का औरत, लड़की, बेटी जोन कांड पाकिस्तान के जवाब देली, ओके दिखा के हमन के औरत के एगो ताकत के मजबूती दिखैले के कारण के बात। अब जिहाद हमने दिखैले बानी या जोन देश में एगो कैंसर के तरफ फैलता, लोग एगो ऊपर मिशन पे बा, वो मिशन के हिंदू को लड़की के बचैले के प्रयास कैले बानी हमन के, वही मिशन पे हमने काम करतनी या कि समझ जाओ लोग के देखाव के प्रयास कैले बानी कि लोग ये चीज़ के देखे और समझे, संभल भी जाए, समझ कि आगे एक कोनो प्रकार का घटना फ्रिज में ना जाओ, फ्रिज में न पैदा। आपका क्या नाम पड़ी? महेश वर्मा। ये समिति के सदस्य का बानी? सदस्य सभी सदस्य भाई। निखिल गुप्ता, खबर रुद्रपुर खातिर रामेश्वर रुद्रपुरी की रिपोर्ट।